राजस्थान में 184 जो जसनाथ संप्रदाय के मंदिर है, उनमें से एक ये पीछे आप मेरे जो मंदिर देख रहे हो, औरंगजेब बादशाह थे, उन्होंने ये मंदिर बनवाया था। क्यों बनवाया था, क्या कारण था, क्या रुस्तम जी महाराज के परिचय थे, तो पहले मैं आपको ये मंदिर है जो दिखा देता हूँ, उसके बाद मैं आपको इस मंदिर के पुजारी है उनसे पूरा इतिहास है जो हम पूछेंगे और वो हमें पूरा इतिहास बताएंगे। तो सबसे पहले हम देख लेते हैं मंदिर। मैं हूं मनीष पांड्या, स्वागत है आप सभी का मेरे यूट्यूब चैनल मनीष पांड्या में। और अब चलते हैं हम मंदिर के अंदर और देखते हैं किस प्रकार से उस समय 350 वर्ष पहले जो औरंगजेब बादशाह थे, किस प्रकार से मंदिर बनवाया था। तो चलिए चलते हैं मंदिर के अंदर। और हमारे साथ इस मंदिर के पुजारी है, वो भी हमारे साथ है। तो पंडित जी, गोरख मालियो है। इसका गोरख मालिया बोलते हैं, मारवाड़ी भाषा में इसको गोरख मालिया बोलते हैं। तो अब मंदिर के जो मेन द्वार है, बाहर का जो प्रवेश द्वार बोल सकते हैं, उसके अंदर हम आ गए हैं। और इस प्रकार से ये जो आप देख रहे हो, ये मंदिर आज से 350 वर्ष पहले बनाया गया था। और यहाँ पर जो ये कलर रोगन का कार्य है, इसको बाद में किया गया था, क्योंकि ये जो पहले जो कार्य होते थे, ये सीमेंट बजरी नहीं चलती थी, चूना पत्थर से इसका पूरा निर्माण किया गया है। तो ये है रुस्तम जी महाराज का जो जीवित समाधि उन्होंने ली थी। रुस्तम जी महाराज का ये मुख्य मंदिर है, जो पूरे राजस्थान में सबसे बड़ा मंदिर इसी को कहा जाता है। तो आज उस मंदिर का पूरा आपको वीडियो बनाकर हम दिखा रहे हैं। मंदिर के अंदर रुस्तम जी महाराज के जो परिचय हैं, रुस्तम जी महाराज की जो निशानियां हैं, जीवित समाधि है, वो हमें बताएंगे पुजारी जी। तो पुजारी जी के साथ हम चलते हैं मंदिर के अंदर। यहाँ पर इस मंदिर में क्या खास चीज है जो आप हमें बताने वाले हो? खास चीज जको औरंगजेब खुद को पतो लागे कि भई ए उर्दू में आंक है जका लिखेड़ा, ए खुद बादशाह का लिखेड़ा है। मौजूदगी में मिंदर बणा, नाथ जी महाराज मौजूदगी में हा जकी टेम ही बादशाह मिंदर बणा दियो। और बादशाह आपका हाथ का अक्षर लिख्या कि भई आ मेरी सैनाणी रहवे जद तक मिंदर एक ही जता है। आ खुद बादशाह का है। बादशाह औरंगजेब ने अपने हाथों से ताम्रपत्र लिखा था, हाँ जी, इस मंदिर के लिए कि कोई इस मंदिर को किसी प्रकार का नुकसान नहीं पहुंचाए, क्योंकि ये मेरे द्वारा बनाया गया मंदिर है। हाँ। अच्छा। और फिर नाथ जी महाराज की मौजूदगी में, नाथ जी महाराज आपकी मौजूदगी में मिंदर बणवा निर्माण कर्यो तो बी टेम में आ बांगी हाथ की फोटो है। ये उनके हाथों की छाप है। हाँ जी। जिस समय रुस्तम जी महाराज ने यहाँ पर समाधि ली थी, तो उस समय का अपना हाथ है जो यहाँ पर दीवार पर चिपकाया था, वो आज भी यहाँ पर मौजूद है। अच्छा, एक नाथ जी महाराज की टोप है, सिरगो, जकी टेम में नाथ जी महाराज दिल्ली गया, तो बी टेम में बांगे वो टोप बतावे है के। ओ बांगो आपको है, सिरगो टोप है। तो ये उस समय का है जब रुस्तम जी महाराज दिल्ली गए थे और ये अपने साथ में ले गए, तो ये भी हमें आज देखने को मिल सकता है। 350 वर्ष पहले का ये जो टोप है, इसे बोलते हैं हम, तो आज भी यहाँ पर मंदिर में सुरक्षित पड़ा हुआ है। तो उस समय जब रुस्तम जी महाराज दिल्ली गए थे, तब ये साथ में नगारा ले गए थे। हाँ जी। तो ये वही नगारा है 350 वर्ष पहले का, जो आज भी इस मंदिर में मौजूद है। मंदिर में मौजूद है, पूजा में रखा है। तो ये नगारा है जो यहाँ पर पूजा और जोत करने के लिए इसको यूज किया जाता है, जो आज भी इस मंदिर परिसर में हमें देखने को मिल सकता है। 350 वर्ष पहले का, जब औरंगजेब के समय इसको दिल्ली ले जाया गया था औरंगजेब के सामने। तो इस मंदिर परिसर में 350 वर्ष पहले का एक खजाना बना हुआ है, जो आप ये छोटी जगह देख रहे हो, इसमें रुस्तम जी महाराज है जो अपना हाथ डालते थे और यहाँ से खजाना निकालते थे। क्यों निकालते थे? कोई उनका शिष्य या कोई बाहर का आदमी या इस प्रकार का आदमी जिसको कुछ रुपए की जरूरत हो या उसकी लड़की की शादी हो या किसी प्रकार का उसको दुख हो, तो यहाँ से रुस्तम जी महाराज जो अपना हाथ डालते थे और यहाँ से जितने रुपए वो मांगते थे उनको देते थे, क्योंकि रुस्तम जी महाराज है जिन्होंने, वो सिद्ध पुरुष थे, भगवान थे, तो उनको किसी प्रकार की यहाँ पर कमी नहीं थी। तो जो ये मंदिर परिसर में हम आपको दिखा रहे हैं, 350 वर्ष पहले का है। रुस्तम जी महाराज ने जीवित समाधि ली थी, वो आपके सामने मौजूद है। तो रुस्तम जी महाराज के अनेकों अनेक पर्चे हैं। अब हम यहाँ के जो पुजारी है उनसे पूछेंगे किस प्रकार का रुस्तम जी महाराज का इतिहास है और क्या-क्या पर्चे जो हुए हैं हाल ही में कुछ समय पहले। तो दोस्तों, हमने पूरा मंदिर है जो देखा है और नाथ जी महाराज के जो पर्चे हैं और किस प्रकार से उनकी निशानी है वो भी हमने देखी। तो अब किस प्रकार से ये औरंगजेब ने मंदिर बनाया, क्यों बनाया, क्या पर्चे दिए, क्या इतिहास रहा, तो प्रभुनाथ जी हमारे साथ है, इस मंदिर के पुजारी, वो हमें सब कुछ बताएंगे। तो प्रभुनाथ जी बताइए, तो किस प्रकार से औरंगजेब यहाँ आए और रुस्तम जी महाराज के जो पर्चे थे, रुस्तम जी महाराज कैसे संत बने, नाथ जी बने? औरंगजेब बादशाह आपको शासन करतो जकी टेम में हिंदुआं का देवता ने कोनी मानने देतो, हिंदुआं का देवां ने तो बिल्कुल ही वो मानने ही कोनी देतो। तो औरंगजेब बादशाह जको कोई दिल्ली हूँ बीकानेर आपका सिपाही भेज्या, कोई तामल देर, और वे पाछा आवा लिखमादेसर गांव में। तो लिखमादेसर के मां होम होने लाग रियो चेत उतरते की सातों को। और बां देख्यो कि भाई ओ की है, कि वो तो म्हे जसनाथ जी महाराज का सातों है, बड़ो दिन है, तो म्हे होमायत करां। बां जार बादशाह की शिकायत कर दी। कह्यो महाराज, इयां सिद्ध लोग है, बे कहे म्हे सिद्ध हां, आज सातों को दिन है, घी जको 13 रातब घी है, घोड़ा ने देणो जको अग्नि में महाराज ढोण लाग रिया है, के बां में सिद्धि है जकी बा आप जाणो। तो बादशाह बठूं परवानो लिख दियो, जकी टेम में महंत धनराज जी हा, लिखमादेसर की बाड़ी के मां, तो धनराज जी के सामने परवानो लिख दियो, के भई जल्दी से जल्दी आ तू, और वो घी अग्नि में क्यों ढोळे है। अब महाराज जकी टेम में बादशाह बड़ो भारी, बींको राज हिंदुआं को कट्टर हो, तो धनराज जी ने तो नाम सुणता ही महाराज जी यां धूजणी सी आगी, के रे भाई आपां बादशाह ने जाणां नी, बादशाह आपां ने जाणे नी, आपां ने क्यों बुलावे? और आपां तो एक नाथ जी महाराज की सेवा करां, आपणे कन तो कोई सिद्धि तो है ही कोनी। तो जका हूं पहली बात तो बहुत लंबी चौड़ी है, बाकी मैं थाने मेन मेन बात बताऊं। रुस्तम जी महाराज जमोधोरो आलसरगी में है और बठे तपस्या करता और नाथ जी महाराज आवे तो धनराज जी महाराज कनूं महाराज बे कहे, महाराज मने एक चादर भगवी दे दियो और थे मेरा गुरु बन जाओ। गुरु तो पहली गोरखनाथ जी महाराज मिल ही गया रुस्तम जी महाराज ने, फिर भी देहधारी गुरु करना जरूरी। तो बे बठे आवे बी टेम में कोई नालो डट गयो पाणी को, यानी गौवां ने पाणी घाले नालो है लगाएड़ो, वो बे बठे पाणी बे वो नालो लगाएड़ो जो महाराज वो नालो बंद हो गयो ना। बे सागला साधु संतां बे देख बोल्या, महाराज वो नालो बता दियो नी थे, म्हारो क्यों रुक्यो है, तो म्हे थाने भगवा दे द्यां। तो रुस्तम जी महाराज को इम गो पचगी भाई, अब आगो नालो संकड़ो आ गयो, पाछो भी मुड़ीजे कोनी, तो ऊपर सिल दियाड़ी बे सिल पड़ने करी बा गो निकल गई और पाणी चालू हुई गयो। अब धनराज जी महाराज भगवा दे, सागला देख बोल्या, महाराज थे तो जमीन ऊंचा चालो। जना रुस्तम जी महाराज कहे, गुरु पहली मने स्वामी मिल्यो, दर्शन आयो जाय मन भाई। गुरु जी पहली गोरखनाथ जी महाराज की कृपा होगी मेरे पर, और बे मिल्या जा बात मैं तो ऊंचो ही चालूं। अब भगवा दे जकी टेम में बां कह्यो के भगवा मैं जना ही ल्यूं, लिखमादेसर में हंसा जी महाराज की बाड़ी है। हंसो जी महाराज कुण है? खुद जसनाथ जी है। जसनाथ जी की छठे महीने ज्योति हंसा जी महाराज में प्रगटी, वो सिंहासन है और बा माला मेखली बा लिखमादेसर के मां आज तक मौजूद है। अब कहो महाराज, इयां भगवा को ल्यूं, गेरू पाणी ओरीसो, ए मेल द्यो। और आपां मती रंगीज राजसी, जना मैं लेसूं नी दूं कोई। अब महाराज वो गेरू पाणी ओरीसो मेल दे नाथ जी महाराज की समाधि कने, अर बा चादर आपो मती रंगीज रुस्तम जी महाराज कने आ जावे है। अब जकी टेम में रुस्तम जी महाराज धनराज जी ने कहे, गुरु जी कोई ओड़ी पड़े तो मने याद कर लिया। तो ओड़ी, अब वो बादशाह है जको आपका परवाना भेज दिया धनराज जी के सामने, तो धनराज जी भायां बंधुआं ने बूझ्यो के भई दिल्ली जाणो है भाई, देख बोल्या भाई दिल्ली तो वो तो एक दिल्ली है अफसरां को बेसणो, वो तुर्कां को बास महाराज, बठे मरने दिल्ली कुण जा? म्हे तो आज जावां न काल थे जाणो और थारो काम जाणे। अब धनराज जी पूरी रात भर तो बाने दिन गया जाता बात याद आई 4 बजे रे, आपां ने एक टाबर कह्यो के कोई गुरुजी ओड़ी पड़े तो याद कर लिया। अब नाव जाणे कोनी, जके नाव सादी बूझ्यो कोनी, तो वे हाथ जोड़े के हे जका नला बच्चा कठी है, तो अब धनराज सिद्ध में ओड़ी है। तो रुस्तम जी महाराज जिकी टेम में पुष्कर जी में स्नान करा और गुरु जी की आवाज कर जाता ही बे तत्काल ही लिखमा देसरा आ गया और आज गुरु जी ने बूझ्यो, गुरु जी बोलो के आज मने कियां याद करियो? को बच्चा, दिल्ली जाणो है और वो परवानो है। नाथ जी महाराज कह्यो, दिल्ली जस्यां रामा नहीं, औरंग करनी बूझ। महाराज दिल्ली जरूर जस्यां, उड़ जिस्यां महाराज कोई बात नहीं। का ओ परवानो है। के महाराज परवानो और राजी, यूं के जावां और राजी सी परवानो। अब महाराज दूसरो परवानो और नाथ जी महाराज कने आयो, धनराज जी कने, तो धनराज जी ज्यों ही याद करिया तो रुस्तम जी महाराज बठे हाजिर हो गया। अब धनराज जी को बा एजा गलो पकड़ लियो, कहो चाल म्हारा आगे हो जा, तने पहली परवानो आयो तू कोनी गयो, बादशाह को हुक्म माने तो म्हारा आगे हो जा। तो धनराज जी महाराज याद करे तो याद करता ही रुस्तम जी महाराज एजा गए धनराज जी के बीच खड़ा हो जा है। पहलो पर्चो एजा ने दीन्यो, मान हान की एक दगड़ियो ले रिया, फेंके ऊपर महाराज जी गड़ा बरसे बियां वर्षा होने लागी कांकरां की। और बे देख बोलिया, महाराज, मैं तो हुक्म का चाकर हां, मने तो बादशाह कहो ना आणो पड़े, जाओ थारा बादशाह ने कह दियो मेरे नाम परवानो भेज दे। अब महाराज दिल्ली गया, बादशाह बोलियो, रे ल्याया कोनी? कहो महाराज के ल्यावां, बठे तो एक टाबरियो बो कह गए तो मेरा गुरुजी है, अरे वो परवानो मेरे सामने आ जी। तो बादशाह बठूं एक परवानो लिखे, कहे रुस्तम, नाटक चेटक पर्चो नहीं, या हाजिर पर्चो मांगूं। बाजीगर को ख्याल माटी को रूपो तांबो, कुल पहली घट जा अर्थ नहीं आगे लंबो। तू देखे नी वो बाजीगरियो ख्याल बणावे, वो नाटक करे, वो मेरे कन कोनी। 52 पीरां की मेरे करामात है, सारां ने मौत की घाट उतार देस्यूं। अब रुस्तम जी महाराज बादशाह का परवाना सिद्ध कर दिया समाय। अरे ऊंटा खड़्या ऊंटा वाला घाल दमामा पांव। रुस्तम जी महाराज दिल्ली जाने के वास्ते और 10 लंफर, 10 आदमी दिल्ली जाओ। बोले महाराज गुरुजी दिल्ली जावां तो एकला थोड़ा ही जस्यां, मंडली चाहिए। तो मंडली धनराज जी बोल्या, मंडली मेरे कने कठे, जे मंडली हूँ तो थाने याद क्यां करूँ? तो रुस्तम जी महाराज कहे, एलाना रलियाना जाग्या रुस्तम पीर। नाथ जी महाराज, गोरखनाथ जी महाराज मिलणे हूँ बड़ो बाने उपदेश और ज्ञान हो जाए, वचन सिद्धि हो गया। तो बठे बे लोग जका और हा, बे देख र बोल्या, महाराज दिल्ली भाई हष्टपुष्ट आदमी वो तो मरने कुण जा। अत्ता थे या म्हाने पूछो ना थे, म्हाने कोई बोल्यो आंख दे दियो, कोई बोल्यो पग दे दियो, जो मरस्यां तो ही दिल्ली तो देखस्यां। अब महाराज रुस्तम जी महाराज एक श्लोक कह के, जती बड़ो जसनाथ सिंवरिया हाजर आवे, दे आंधा ने आंख पंगला पांव चलावे, दे टूटा ने हाथ कोढ़िया कलक झड़ावे, दे बांझा ने पुत्र बांझ पुत्र खिलावे, कला फिर रुस्तम बणे तो बाबो सिंवरिया हाजर आवे। अतो कहता ही महाराज बे आदमी है जका एकदम तंदुरुस्त हो गया, सब ठीक हो गया। अब दिल्ली लिखमा देसरूं 18 आदमी दिल्ली जाने आया और ओ अठे एक धोली तलाई। तो अठे बे देख रे बोल्या, भाई अब है जको फुल भगत को टेम है, कोई नहावा धोई करे जको कर लियो, घोड़ी ने पानी पा लियो। अब घोड़ी पानी पी और अठे दधूणी दी जो महाराज वो नगारो मुन्नो पड़ गयो। सागला देख रे बोल्या, भाई तो आपां दिल्ली जावा हारो नगारो है जको तो ही तो हथियार हो, ओई मुन्नो पड़ गयो, तो म्हे तो भाई अब जावां कोनी। नाथ जी महाराज कहो रे, ओ नगारो मुन्नो पड़्यो है, इंगो कारण है, थे जाणो कोनी। के आपां दिल्ली मुन्नी मारस्यां। बोल्यो, मारेड़ी है महाराज, दिल्ली गयोड़ो पाछो आवे कोनी, बादशाह किन्नी कोनी आण दियो। रामदेव जी का पिताजी, दादो जी हा, रणसी जी, बड़ा महान पुरुष हा, भगवान का भगत हा, जका ने पण पाछा कोनी आण दिया, क्रोध हूँ बेर दिया। रणसी जी महाराज के क्रोध सिर बेरे तो दूधा की जगह, खून की जगह दूध निकलो, जका ने छोड़्या कोनी, तो दिल्ली मरने कुण जा महाराज, आपां ने अठूं तो रवाना होता ही है, सुगन हो गया। तो आठ आदमी अठूं पाछा उठ गया। बाकी नाथ जी महाराज देख्यो कि भैया बणी बणाई मंडली आपणी खिंड सी, तो नाथ जी महाराज बाने कह रहे, भाई नगारे को पड़ने को कारण और है, थे जाण्या कोनी। मेरी पिछले जन्म की तपस्या करेड़ी है। और इन नगारे और अत्ती दूर में 14 हाथ जमीन थे खोदो और बठे जे मेरी माला धूणो निकल जा जणा तो थे सत्य मान लिया। तो महाराज अब नाथ जी महाराज की आ समाधि है अठे खोदे, तो नाथ जी महाराज की सामग्री है जिको होम सामग्री सारी अठे मिल गया है ना। 10 आदमी बांगे यकीन गयो भई बाबो कह की बात ठीक है। फिर नाथ जी महाराज कह्यो कि आदू आसण आलस रुस्तमपुर मंडाण, ई गांव को नाम रुस्तमपुर है साधुसर। आदू आसण आलस रुस्तमपुर मंडाण, लंफर कहीजे धिनराज का धिन रुस्तम जी चौहान, रिजक तपाऊ नित पड़े गुरु गोरख के परवाण, राजा राणा मानिया आवे खलक दीवान, आवे देवी देवता हिंदू मुसलमान, हिंदू बांचे पोथ्यां अर काजी पढ़े कुरान, रोगी आवे रिंगता बे हंसता पाछा जाय, ऐदी पाछा मोड़िया हुक्म कियो हंसराज, के हुक्म धण्या का चढ़ खड़्या, अबे लंफर लिया 10 सात। अब महाराज अठूं नाथ जी महाराज रवाना हुए, रवाना हुए तो मजला मजला रुस्तम खड़िया सुर दिल्ली पर लागे। तो आगे दिल्ली पुगे जकी टेम में नाथ जी महाराज को अब दिल्ली उन जावे ना चौकी ही, तो बे चौकी वाला देख बोल्या, भाई आगे म्हे जाण कोनी द्यां और सामान मेल दियो। नाथ जी महाराज को अभी सामान म्हारे कन की है, म्हारे कन तो नगारा निशान है। बोले ना, ओ सामान बादशाह को हुक्म है के कोनी जाणो। तो रुस्तम जी महाराज ने बे आगे बे मिलावे है, तो बियां ही महाराज आगे घोड़ी पर भाजण लाग रिया है। 12 कोस उरियां और रुस्तम जी महाराज भी डंको दे नगारे के। वो डंको महाराज 12 कोस जको बादशाह जकी टेम में सुत्यो। तो बादशाह कहे रूमी चढ़ गयो रीस घर का राजा पेठी राव, अरे खबर मंगाओ खान की होरम झरोखां जाय। ओ तो कोई रूम सूम को बादशाह दिल्ली को राज घेरसी। अब महाराज होरम है जकी एक दूरबीन हूं देखे, तो बा देख र बोली, महाराज आथूण जकी आपणी चौकी है और बैठते भुरटिये देश हूं, जका भुरटियो देश कीने कहतो कि आपणे भुरट घास ज्यादा हूंतो। बी टेम में बहुत घास हूंतो ना, भुरटिया देश कहता आपां ने। तो बोला, भुरटिया देश का थे बुलाया जका महाराज बे यां साफा बांधेड़ा है, बे आण लाग रहे हैं। तो बादशाह बांने जा, तो जाओ इने कह दो नगारो बंद कर दे। अब बे सिपाही जार कह्यो, महाराज, ओ नगारो है नी जो आपको बंद करो। बोल्या, क्यों? बोल्या, आप 12-12 कोस की हिद में बादशाह को नगारो बाजे, दूजे को नहीं बाज सके। नाथ जी महाराज बोल्या, भाई नगारो तो सगळां को ही बाजे। बोल्या, ना, बंद करो। तो नाथ जी महाराज बे डंका तो आपका हाथ में ले ले, घोड़ी हूं नीचा उतर गया, वो नगारो आपो मती बियां ही बाजे। सागला बोल्या, महाराज नगारो बंद करो। बोले, नगारा की बाजणा की आदत है, मेरूं बंद हुए कोनी, थारूं हो तो बोलो, कोई आदमी ऊपर दिखे कोनी, नगारो आपो मती बाजे। या करता करता महाराज दिल्ली हो जको वो लाल किलो है बीं हूं कोस सवा कोस उरियां रह्या। अब बे देख र बोल्या, महाराज थारलो नगारो तो थे ठीक है कोनी बाजे, पण थारली आ घोड़ी म्हारले घोड़ा बरोबर करो। नाथ जी महाराज को मेरी घोड़ी 100 कोस हूं चला रहा है, कणी सेवक पूळो नाख्यो कोनी नाख्यो, थारा घोड़ा तेरो रात घी खाएड़ा दाल दिएड़ी आने तो थारले घोड़ा बरोबर म्हारली घोड़ी कियां होसी? तो महाराज यां करो कि एक गेलो कोस को और एक है सवा कोस को। तो म्हारे कने एक घोड़ा है, थारी घोड़ी मुड़गी है, कोस आला जाओ। नाथ जी महाराज कहो, नहीं भाई, गेलो तो सवो ही लेस्यां। अब बे बठूं चाले के घोड़ा लाए, घोड़ा आगे लाए टीटू बा टीटू घोड़ो, टीटू ना घोड़ी गयो। अब आगे देखे तो का तो बाने महाराज बे आगे गया और बे ही 10 आदमी और 11वां रुस्तम जी महाराज। नगारा भी है बाजे बाजे, आपां भी महाराज ने, ए महाराज और आ गया के? बोल्या, और कोनी, बी सागी ने ओळखां बो ही है, आपां लारे छोड़्या नी बो ही है। तो इयां रुस्तम जी महाराज जकी टेम में दिल्ली में प्रवेश हुए, बी टेम में जको बादशाह के आगे एक वजीर हुआ है, वजीर को बेटो मर गयो, बीको नाम हो आरबो, और बी आरबे ने मान लियो की है के भी ले जावां शमशान भूमि में। और जकी टेम में सागला देख बोल्या, महाराज आपां दिल्ली में बड़ता ही आपां तो कसुगन हो गया। बोलो, क्यांगा? के देखो मुर्दो मिलियो है। नाथ जी महाराज कह्यो, बहुत बढ़िया है, भरी झोली मिलियो तो आपां भरिया रेस्यां। कह्यो, महाराज भरिया भरिया की कोनी, जे मुसलमान है तो कबर देसी, हिंदू है तो बाळसी, आपणी तो हटा हाल आ इयां ही है। जणा रुस्तम जी महाराज बांगो सनेह मिटाणे के लिए और नाथ जी महाराज बे जका काजी लोग ले जा बाने को भाई के, तो महाराज यां ओ मुर्दो है। नाथ जी महाराज कहे, मने की जीवतो दिखे। के ना महाराज, इने तो 24 घंटा होगी मरे ने। तो रुस्तम जी महाराज कने एक चादर ही, बी चादर को फटकारो दे, कहे काजी केरो पुत्र जाल्यो कळा सिद्धां के सागे। वो लड़को जीवतो हो गयो, जीवतो हो गयो तो वो नाथ जी महाराज के पगां पड़ गयो है। और ये आरबा का शब्द भी है और वो जसनाथी संप्रदाय में बड़ो महान पुरुष हो, बिंगी जीवंत समाधि है जसनाथी संप्रदाय में, और बिंगा शब्द भी है। अब दिल्ली के जार बां आपका तम्बू तना दिया। बादशाह ने बेरो पड़्यो भई रुस्तम जी आ गया, तो नाथ जी महाराज ने बुलावे है कि आ तने देख मैं मेरी कोठरियां दिखाऊं, तो सात कोठरियां के मां बाड़ ताला दे दिया। अब रुस्तम जी महाराज ने ताला भीतर करे, तो नाथ जी महाराज जिनके देखे तो आपका आसन पर ही वे भजन करे। बादशाह देख र बोल्यो, आपां संतरी छोड़्या आगे, और आ संतरियां ने कोई न कोई लालच दे दियो न आ तालो खोल दियो। 2 दिन महाराज मां देवे, बारे निकल जा। आखिरी बादशाह बोल्यो कि आंगे कुंची दूसरी है, वे कुंचां और घणी है, लाग जावे, कोई मां देड़ो बारे निकले के। अब तीजे दिन खुद बादशाह आप है जो मां रोक दे और ताला है जो आगे दे दे। बादशाह एक बंदूक लेर आगे बारने के खड़ो हो गया है, देखां कठी कर निकले। अब बतलावे के रुस्तम मां है के बारे, तो मां ऊं आवाज आवे, कहता मां रोको ना मां ही हूं। और पोपट डेरे लाधे, जोत न्यागी जागे। दिन उगते उजालो उगते देखे तो महाराज नाथ जी महाराज तो आपका आसन पर शब्द गाने लाग रिया है। बादशाह कर भाई, आ कियां ही? वजीर ने बूझ्यो, अब के पर जको अटकेड़ो काम वजीर ने बूझे के भई कियां करणो है आपां ने। तो वो वजीर बतावे के महाराज थे निवाज पढ़ो। पहली तो बाने बतायो कि महाराज ओ हिंदू है और आपां गौबध हुए बठे ले जावां, तो ओ कैसी गाय ने ना मारो, तो ई महात्मा के तो कुड़किए की गुंडी कोनी। आपां रे कैसा मोहर लागे, दो मोहर न देसी ना आपां गौ मार इंगे छांटो दे दिया, नहीं हिंदू धर्म चल्यो ही। तो महाराज अब एक गाय ने बड़ी भारी श्रृंगारी और बिंगे पर आपका ढोल नगाड़े बजाता आवे, नाथ जी महाराज का आगे गऊ, बोले महाराज जी गऊ को बध। नाथ जी महाराज बोले, "रे के करे रे?" अरे गाय हिंदू की माँ है, गाय हिंदू की बेड़ी है, गाय हिंदू की तीरण तारणी है, तू गाय न मारे। बोले महाराज पांच मोहर लागे। तो नाथ जी महाराज आपके जेब में काढ़ ले, तने कहिए, तने चाहिए इतनी ले ले, बाकी मेरी दे दे। बादशाह बोल्यो, जादूगर है, जादू बनाई है, गा बध कर दियो। तो गा को बध करे जकी टेम में बी गा की सूर बन गई। अब सूर ने मुसलमान कोनी मारे। इयां कर नाथ जी महाराज गौवां ने बचाए। बोलो गौ माता की जय हो। आगे महाराज, अब वो वजीर ने बूझे, बोल कियां इने ताबे ल्यां, कियां जीवतो तो जाण दूं कोनी मैं, कोई उपाय बता। तो वो वजीर कहे, महाराज आप है जको कुएं के पर निवाज पढ़ो, ई महात्मा ने कह दो, वो भी पढ़सी। तो बी नाथ जी महाराज ने कहे, कुएं पर निवाज पढ़। जकी टेम में रुस्तम जी महाराज कहे, जरणी जोगी जलमिया करणी मुसलमानी। अरे हिंदू ही म्हे अर हिंदू ही जलमता थे हो, बाकी थारी तो करणी है, बाकी पहली तू पढ़, तू मने दिखाए, तू कियां पढ़े। तो बादशाह चार खूंट में खूंटी रोपी, चार खूंटी रोप र या आपां माचो को बेजो बणे जियां एक ताणा लगा र वो बेजो सो बणे, बिंगे पर आपकी निवाज पढ़ी। नाथ जी महाराज बोला, तू तेरो आसन उठा। अब वो आपको आसन उठा ले, नाथ जी महाराज भी पाणी को छांटो दे और आपकी चादर है जको बी कुएं पर बिछाई, चार खूंट में चार सुपारी मेल दी और नाथ जी भजन करने लाग गया। अब बादशाह कहे कि ई जको ए चार सुपारी है, आ सुपारियां में करामात है। तो चार सिपाहियां ने कहो कि थे यां लागो के चिमटियों यां देशो ना, आ हाली नी तो मां पड़्यो नी। अर पछे सागला और जका नाख गया। तो रुस्तम जी महाराज ने अब बे सिपाही लागे, तो महाराज बिंगे जकी बी सुपारी कने इयां हाथ करियो तो इयां ही रह गयो, चिपक्या बैठे ही। नाथ जी महाराज स्वाप और भगवान का भजन कर देखे तो चारां कानी चिपेड़ा पड़्या। अरे भैया, थे इयां कियां? तो बे झूठ बोले के महाराज के करां, म्हे तो आपको चरणा। बोले, अच्छा, चरणा बंद करे ना इयां करेगे, सच बताओ नहीं चिपेड़ा राख दियो। कहो महाराज, म्हाने तो, म्हे तो के करां, म्हे तो हुक्म का चाकर हां। हे बाबा, म्हाने तो ई बादशाह कहो के सुपारी लाशो ना वो मोडो मां पड़ जीसी। तो बाने बठे नाथ जी महाराज छुटाया, बा चिप्या जका ने छोड़ दिया। और अब महाराज बी वजीर ने बूझ्यो, अब के करणो चाहे और बता। वो देख र बोल्यो, महाराज, अब तो उपाय आ ई है कि इने मक्के भेज दो और मक्के में आपणा पीर है और बठूं वो पाछो आ सके कोनी। तो रुस्तम जी महाराज ने कहे, तने मक्के जाणा है भाई, बोर ल्याणा है। नाथ जी महाराज कह्यो, मक्को मैं तो कब्बे नी देख्यो, 68 तीरथ नहाए हे बादशाह, मक्को म्हारो देखेड़ो कोनी। और तू कहतो हिंदुआं का 68 तीर्थ है, आंगो पाणी ल्या द्यां, तू कहतो तने स्नान करा द्यां। बोले, ना, ना, आ बात कोनी, मने तो मक्के जाओ। तो आखिरी नाथ जी महाराज कहे, मक्के पहली तू जा, और मक्के का तू बोरिया मंगावे मेरे कनूं, तो तू मने पहली ल्यार दिखाड़ किस्या है मक्के का बोर। तो बादशाह है जको सुओ बणे। नाथ जी महाराज मन में विचार करो कि आपां कीं मोटो रूप बणावां। तो नाथ जी महाराज एक सिकरे को रूप बणावे। बाज को। बाज को। तो कह दोनों पीर मक्के ने चढ़िया और बाजां झपट लगाई। अब वो बाज है जो महाराज बी सुए ने जाण कोनी दे। यां करता करता गेला में फंफेड़ता और महाराज बादशाह की एक ढाई आंख झांप और आगे जावे मक्के में तो इन बोरिया तोड़ण को दे नी। सात बोरिया नाथ जी महाराज आपका टांच बगा दिया बीं काने। तो वो ले आयो। अब नाथ जी महाराज मक्का मदीने खूब घूमिया, बठा का पीर है जका बड़ो आदर भाव करियो। रुस्तम जी महाराज बां पीरां ने जीत्या, जना रुस्तम जी महाराज को नाम है पीर जी, रुस्तम पीर हो लियो। सारा गांव का राजपूत सारा आ ई कह पीर जी महाराज के धोक देर आवां। क्यों? के पीरां ने बां जीत्या, जना रुस्तम जी को नाम पीर जी पड़ गयो। अबे जको अच्छा सोहणा बोर लियाया और बादशाह कह्यो, हाँ बुलाओ रुस्तम ने। अब रुस्तम जी महाराज ने बुलार कह्यो के बादशाह कह्यो, देख ए बोर है मक्के में। नाथ जी महाराज कह्यो, महाराज दिल्ली, वो मक्को समुद्रां पार है, बहुत दूर है, तो आप अति दूर गया ने जूठा बोर क्यों ल्याया? को हे रुस्तम, झाड़ी एक, जानवर है अनेक, जो तू मने गुठली ल्या दी तो मैं मान लेऊं। नाथ जी महाराज आपके जेब में काढ़ के, ए बोर भाई, ए मक्के का है, कठे का है? बादशाह बोल्यो, है तो मक्के का महाराज, थे मक्के कणा गया? बोले, रे हूँ तेरे सागी तो, बाकी मने तो गादी गाऊ कोनी काढणो, तेरो आगो है मेरो पीछो है, हूँ तेरे साथ में योजना बा। इनक बोले, ओ जको तने आ आंख झांपी जको कुण हो? वो मैं ही तो। जणा एक बादशाह महाराज, बादशाह एक अकल उपाई, लंबी चौड़ी कुंड खुदा दी और उसमें खूब अग्नि भरवा दी। बादशाह देख र बोल्यो कि एक उपाय है तो और कोई उपाय कोनी। अग्नि है आ चार जुगां में आपको स्वभाव कोनी छोड़्यो नी, और सब बदल गई, बाकी अग्नि है नी, बा बिसी गर्म सतजुग में ही तो बिसी गर्म अब कलजुग में है। तो नाथ जी महाराज कनूं वो बादशाह के मांग करे है के हे रुस्तम, तेरे देश गै मां तू रह बठे, और मतीरिया राजस्थान का मतीरिया और बाजरो देसी बड़ो नामी है, तो मने राजस्थान को मेवो मतीरिया, वो मतीरिया ल्या और सिट्टा ल्या। नाथ जी महाराज कह्यो तो बहुत बढ़िया चीज मांगी, क्यों होण आली चीज है। ल्या देस्यां महाराज? के ल्या दी ने ल्या दे। तो महाराज अब तो जेठ को महीनो है, आधो जेठ, जेठ की दूज, अच्छी ताती लू चाले, अब थोड़ा ही मिले। ये तो भगवान सावण भादवो बरसे ना आसोज में जाता सिट्टा और मतीरिया मिले। के बी टेम में तो मैं ही लियास्यूं, तू के लियासी? जणा बादशाह देख्यो कि अब एक ही उपाय है। बादशाह एक अकल उपाई, लंबी चौड़ी कुंड खुदा दी, उसमें खूब अग्नि भरवा दी। अब सिद्ध को ल्याओ भाई, और अब सिद्ध की देखूं सिधाई। महाराज 80 गज ऊंडी, 40 गज चौड़ी, और बा कुंड खुदार खूब लकड़ और मींगणा छाणा बा भर, एकदम अग्नि तैयारी होगी। जकी टेम में नाथ जी महाराज ने कहे कि अब इंग मां तने नाखस्यां, तेरो गुरु देखां कणा आडो हाथ देसी। तो महाराज रुस्तम जी महाराज भी अग्नि में प्रवेश हुए, वो हाथ लगावे पकड़, जणा कहो मेरा हाथ लगाने की जरूरत कोनी, मेरा हाथ लगाने की जरूरत कोनी। तो नाथ जी महाराज अग्नि में प्रवेश हुई। अब अग्नि में प्रवेश हुआ जकी टेम में बादशाह बोले, अब के देखो, अब आ मोडा ने मां नाख दियो। तो महाराज जकी टेम में रुस्तम जी महाराज अग्नि में प्रवेश हुए, जके हर सूं शत्रु उतरिया, तीन भुवन का नाथ। आया आगे में पैसता लीला भगवान साथ, कुंगरे कुंगरे जोगी यार बिबड़िया मांगे साथ। गोसल खाना पकड़े तो मिंदरा मिंदरा आवाज, कादे परचो का मारसी, नौरंग राखे है बात। अब बोले आने जेल में दे दियो। महाराज भिन भिन साधु, कांगरे कांगरे साधु और भांत भांत का कपड़ा पेरेड़ा साधु महाराज, कोई काला, कोई पीला, कोई भगवा। तो 1.25 लाख जोगी गिणती मार और सिद्धां को अत नहीं पाया। 1.25 लाख तो गिण्या और जेल में दे तो जेल में बाहर निकल निकल पड़े। 1.25 लाख गिणती में आयो और सिद्धां को अत नहीं पाया। घर घर जोगी घुरे नगारा, तो गुरु गोरख प्रकाशी माया, तो उसका पार कहीं नहीं जाण्या। ऐसी गुरु गोरखनाथ जी महाराज की कृपा हुई तो दिल्ली में महाराज जियां आप जम्मो देखेड़ो है जसनाथ जी को और खीरा बगावे, बी हिसाब महाराज खीरा ही खीरा सगळे उग्या है। और ऊंची मेल मई तो बठे ही महाराज खीरा। और अब बा होरम है जो कह गए, तोबा तोबा करे चूकणी, देव हिंदू को जागे। देख रे भाई, ओ की है? बादशाह ने बोल्यो, वो बादशाह सलामत, आप थारा भूतिया देव बुलाएड़ा कि पूरो पीर अब आयो तो कियां ही तू इने राजी कर दे। जकी टेम में बादशाह राजी हुए है और बादशाह कहे महाराज, रुस्तम जी महाराज ने कहे, महाराज गांव लो, घोड़ा ले लो पंजाबी रा, गांव ले लो, घोड़ा ले लो, जो कुछ आपने चाहिए जकी चीज ले लो। नाथ जी महाराज कहे के के करूं मैं घोड़ा को, न तो मने घोड़ा चाहिए, न मने राजपाट चाहिए। घोड़ा नहीं ल्यूं, माया ही को ल्यूं नी, मने कोई चीज की कमी नहीं। और मेरे किसे खेर है, माया मेरे कने घणी है, लेणो देणो मने कुछ नहीं। बाकी एक बात है कि जसनाथी पण प्रगट्यो, चौहां जुगां में बात, जसनाथी पण प्रगट्यो, तू भळे न दीजो त्रास। तो जको जसनाथी सिद्ध लोग है, जकां ने तैं आज अठे बुलाया, तैं अति बड़ी भारी कष्ट दियो है, तो और मत बुलाई ना। बादशाह कह्यो, जाओ महाराज। तांबा पुत्र दिया नगारा, लाख बाग सूं छूटी सारा। तांबा पुत्र लिखिया जा, दो एक नगारो नाथ जी महाराज ले गया और दो नगारा है जको ए थारे सामने है, ए बादशाह है जको बख्शीश करिया ना, तीन नगारा की फोटो है। तांबा पुत्र दिया नगारा, लाख बाग सूं छूटी सारा, सम्मत 1728, अरे माघ सुदी बीज स्यूं आया, दिल्ली जीत रुस्तम आया, छाजूसर के बास बसाया, तो वहां रुस्तम जी मिंदर चिणाया। ओ जको मिंदर है, ओ खुद बादशाह सारी चीजां की मांग करी, गांव ले ले, घोड़ा ले ले, पंजाब को राज। तो नाथ जी महाराज कह्यो, कमी नहीं किण बात की, मेरे किसे खैर खुदा है। तो बादशाह कह्यो, महाराज मैं आपको मिंदर चिणावणो चाहूं। तो ओ मिंदर है जको बादशाह चिणवायो। और ओ आपके सामने आज 350 वर्ष पुरानी बात है, ओ मिंदर अठे है। बोलो रुस्तम जी महाराज की जय।